आप ला जनानी मन के गीत एक ठो मैं गा के सुनात हूँ। जी, जी, जी। धनी के बिना रे जिनगी होगे अंधियारी सुवाना, जिनगी होगे अंधियारी सुवाना, जिनगी होगे अंधियारी। मोरे जोड़ी गे हे परदेस सुवाना, जिनगी होगे अंधियारी। अरे वाह वाह, का बात है भैया। तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं गितेश आप मन के स्वागत करत हूँ। और संगवारी हो, आज हमन हा एक नवा कलाकार से मिलाए बर जावत हन, जिकर बारे में आप मन जानत भी हो, साथ साथ सुने भी हो। तो संगवारी हो, हमर वीडियो में बिल्कुल आप मन हा लास्ट तक बने रहो। तो संगवारी हो, अभी हमन हा भैया जी से एकर नाम और साथ साथ एकर गांव के नाम ला जानबो। तो भैया जी, आप मन हमर दर्शक मन ला अपन नाम बतावा। जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम गौकरण साहू हे। अउ मोर गांव बोरझरा, थाना तहसील भखारा, जिला धमतरी के रहने वाला हूँ मैं। जी, जी, बहुत बढ़िया भैया जी, आप मन ह बहुत अच्छा से परिचय देव। संगवारी हो, आप मन जान सकत हो कि गांव बोरझरा हरे और ये कोर्रा के पास में पड़थे। भैया जी, आप मन के जन्म तारीख कब से है और साथ साथ आप मन के उम्र अभी कतिक चलत हो? मोर जन्म सन हरे 1976। जी। 7/9/76। जी, जी। अभी मोला मने 46 साल मोर पूरा हो गए हे। तो भैया जी, आप मन के पढ़ाई कहाँ तक होय? और मैं का हे गा, हमर यहाँ जैसे पारिवारिक, हमर पहले तीन भाई रहेन। हाँ, हाँ। तो दो भाई ह मोर बचपने में स्वर्गवास हो गए, दो भाई के। अच्छा। और घर के सारा जिम्मेदारी मोर ऊपर आ गए, तेकर कारण पढ़ाई मोर ज्यादा नहीं पढ़ पाहूँ, नौवीं तक के पढ़े हूँ। अच्छा, नौवीं तक के आप मन के पढ़ाई, हाँ, होय। तो भैया जी, आप मन के जो पढ़ाई आप मन ह पहली से लेके नौवीं तक ला आप मन कहाँ करे हो? मोर पहली से लेके पाँचवीं तक के तो मोर गाँव बोरझरा प्राथमिक शाला में होइसे। अच्छा। और छठवीं से लेके आठवीं तक के तो अपन गातापार मिडिल स्कूल में। हाँ, हाँ। ओकर बाद नौवीं पढ़े बर तो मैं भखारा जात रहेंव। अच्छा। एके साल गे रहेंव। हाँ, हाँ। पर घर में जो घटना दुर्घटना के कारण पढ़ाई मोर पूरा नहीं हो पाइस। अच्छा। हाँ। ठीक, ठीक, मतलब आगे के आप मन ह पढ़ नहीं पाए, मतलब कुछ घर परिस्थिति स्थिति देख के, हाँ, है ना? हाँ। तो भैया जी, अभी हमन ह आप मन के बारे में बहुत सारा ऐसे सुने हवन, और साथ साथ आप मन ह एक पहचान भी बना ले हो छत्तीसगढ़ में, है ना, कि आप मन कलाकारी के क्षेत्र में भी हावो। हाँ, हाँ। तो हमन ह जानबो और साथ साथ हमर दर्शक मन भी जानना चाहते कि आप मन ह कौन कौन से आप मन ह कला करते हो। अब मोर तो ऐसे पुराना मैं ह हारमोनियम से ही शुरुआत करे हूँ। अच्छा। और गायन के क्षेत्र में मैं अपन मने शुरुआत करे हूँ। अच्छा, आप मन ह गाना वगैरह भी आप मन ह गा लेथो, ऐसे टाइप के, है ना? हाँ। तो भैया जी, जैसे कि आप मन ह कलाकारी के क्षेत्र में आप मन आ हो, है ना? तो का आप मन के बचपन से रुचि रहिस कि आप मन ह पढ़ाई के टाइम आप मन ह चालू करे हो? नहीं, ऐसे पढ़ाई जीवन में हमर नजदीक में अपन गांव में जीपी सर गिरवर प्रसाद साहू, अच्छा। ओकर मार्गदर्शन में हमन गायन सीखेन। जी, जी। और हमन ला मंच प्रदान भी करिस हमर पढ़ाई जीवन में। और एक हमर गांव से स्वर्गीय टी आर गजपाल जी रहिस। अच्छा। ओकर भी प्रेरणा हमला मिलिस हे। हाँ। और ओकरे प्रेरणा में ही हम ये कला क्षेत्र में आगे बढ़े हैं। अच्छा, आप मन ह हारमोनियम भी बजा लेथो, हाँ। आप मन गायन के काम भी कर लेथो, है ना? ऐसे टाइप। तो संगवारी हो, अभी जान सकत हो, भैया जी से भी हमन बात करे हवन कि हारमोनियम साथ साथ अपन गायन के काम ला भी अपन भैया जी ह कर लेथे, है ना? और बढ़िया से अभी मुकाम तक पहुंच चुके हैं संगवारी हो। तो भैया जी, जैसे कि आप मन ह आप संगीत के लाइन में तो आ हो, ठीक है? हाँ। तो आप मन ह गायन के काम ला भी कर लेथो, हाँ। ठीक है? तो हमन ह चाहबो, साथ साथ हमर दर्शक के माध्यम से अपन चाहबो कि आप मन ह एक आध गाना के प्रस्तुति अगर हमर दर्शक मन ला कराते तो बहुत अच्छा रहते। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। जी। तो कौन सा हिंदी गीत सुनना पसंद करहू? पुराना छत्तीसगढ़ी, पुराना हिंदी? अभी हमर दर्शक मन ह, हमन भी एक छत्तीसगढ़िया हरन, तो हमर दर्शक मन भी अपन छत्तीसगढ़ी, अपन हमर जो भाषा हवे, ओकर बारे में अपन एक गीत ला सुनाओ तो बढ़िया रही। अच्छा, ठीक। भारत माँ के रतन बेटा बढ़िया रे, भारत माँ के रतन बेटा बढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया गा, मैं छत्तीसगढ़िया रे। भारत माँ के रतन बेटा बढ़िया गा, मैं छत्तीसगढ़िया जी। अरे वाह, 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 का बात है भैया, आप मन के आवाज में तो जादू है। जतिक हमन सुने रहेन भैया कि बहुत अच्छा गाथे करके, लेकिन अभी हमन लाइव सुन के अगर देखा जाए तो संगवारी हो, अभी जैसे हमन भैया जी से लाइव सुने हावन तो बहुत जबरदस्त लगिस। एकर आवाज में इतना मधुर छा है संगवारी हो, इतना मधुर आवाज हावे कि आपके दिल अभी छू जही। अब हम आशा करथन कि आप मन ला भी अच्छा लगिस होही एकर जो गाना गाइस हे भैया जी जो है। तो संगवारी हो, बिल्कुल आप मन भी अगर लाइव सुनना चाहत हो तो आप मन अपन एक मंच दर्शन आप मन हा भैया जी ला कराओ, ठीक है। आप अपन स्थान, अपन गांव में बुलाओ, ठीक है। तो संगवारी हो, बिल्कुल अब हमर वीडियो में आप मन हा लास्ट तक बने रहो। अभी हमन हा और कुछ कुछ जानकारी लेबो भैया जी से। जी, जैसे कि आप मन हा कलाकारी के क्षेत्र में आप मन आए हो, ठीक है। तो आप मन हा ये संगीत लाइन ला कैसे टाइप में आप मन हा चुने हो कि बहुत सारे ऐसे तबला हवे, है ना, पैड वाला है या अउ अन्य प्रकार के कलाकारी हवे, तो आप मन ला ऐसे का लगिस जेन हा आप मन गायन के रूप में आप मन चुने हवो? ओमे बात ऐसे है कि मैं हा गायन के क्षेत्र ला ज्यादा प्राथमिकता देवत एकर। जी। मने सियान मन के हमर कहना रहा है पुराना कि नहीं, तोर गला अच्छा हैगा। अच्छा। चाहे लीला नाटक में भी भाग लेन, हाँ। गांव में जो अपन दशहरा पर जो कार्यक्रम होय, जी, जी। तो लीला नाटक में भाग लेन, अच्छा। ओमे भी प्रोत्साहन अपन ला मिलिस हे। अच्छा। हाँ। तो गायन के क्षेत्र ला जब चुने हो, तब वो मैं सोचे हूँ कि हारमोनियम भी अब बजा लिया जाए। तो अच्छा। भैया, बताओ ना कि हमर सर मन के जो पुराना रहिस योगदान, हाँ, हाँ। ओकर माध्यम से ही मने ये सब चीज ला, अच्छा, ये क्षेत्र में आ गया हूँ। अच्छा। हाँ। ठीक, ठीक। तो भैया जी, अब हमन हा जानबो कि आप मन के फैमिली में कौन कौन रथे? अब वैसे तो हमन हा अभी तो पांच परिवार हन। जी, जी। हाँ। पांच परिवार रथे। हाँ। कौन कौन रथे आप मन हा हमर दर्शक मन ला अपन बताओ। अब सबसे पहले तो मोर माता जी है। जी, जी। अब हमन दोनों कोई मियाँ बीवी हाँ, हाँ। और दो अपन संतान है, हाँ। एक लड़की, एक लड़का। अच्छा, हाँ। ठीक, ठीक। तो भैया जी, जैसे कि आप मन हा कलाकारी के क्षेत्र में आप मन आ हो, ठीक है? तो आप मन ला कतिक मेहनत लगिस आप मन शुरुआत करे हो, तो वो टाइम हमर दर्शक मन ला आप मन बताओ। ऐसे कार्यक्रम में मने कोई भी कला ला सीखे बर तो मेहनत बहुत करना पड़थे। हाँ, हाँ। पर आदमी के पास अगर लगन रहे, जी, जी। तो ज्यादा मेहनत करे के जरूरत नहीं है। जी, जी। संगीत ऐसी चीज है हाँ, हाँ। कि एकर से दूर हटबे, हाँ, हाँ। तो उतना आप ला छोड़त जाही, अच्छा, है ना? जी, तो हमेशा लगन बना के रखना रहथे। जी, जी। ऐसे दुनिया में कोई आदमी नहीं है जो कोई ला कला सिखा दे, जी, जी। जब तक के सामने वाला के पास सीखे के मन नहीं रहे, है ना? और ओकर रुझान संगीत के क्षेत्र में, कोई भी क्षेत्र हो, हाँ, संगीत ही नहीं, जी, जी। बल्कि हर काम के क्षेत्र में जेकर रुझान अच्छा रही, वो क्षेत्र में वो आगे बढ़ही। जी, जी, जी। हाँ, एमे कोई दो मत के बात नहीं जी, है। जी। तो आप मन जैसे अभी तक आप मन पहचान बनाए हो, ठीक है, है ना? तो आप मन हा जैसे एक शुरुआत करे हो, अभी आप मन के खुद के प्रोग्राम हवे, है ना? हाँ, हाँ। तो आप मन हा जैसे शुरुआत करे हो, तो सबसे पहला मंच आप मन कहाँ दे हो? अब सबसे पहली मंच तो मोर, हमर गाँव बोरझरा म रहिस हे जन्मभूमि में। अच्छा। चाहे रामायण कार्यक्रम में जात रहन, हाँ, हाँ, हाँ। तब वहीं से अपन शुरू करे हन, मने गाँव के कार्यक्रम में और गाँव में हमर पहला मंच दे के मौका मिलिस हे। अच्छा, हाँ। हाँ। तो भैया जी, आप मन ह संगीत के लाइन में आ हो, है ना, और आप मन ह पढ़ाई जैसे कि आप मन ह जैसे करे हो, है ना, तो संगीत के लाइन ला ही चुनना, ऐसे आप मन के, मतलब, ऐसे मन में ऐसे का लगिस कि हमला संगीत के लाइन में ही चुनना है, या बहुत सारे ऐसे काम हावे, है ना, नौकरी चाकरी जो भी अपन कर सकन या घर के हाथ बटा सकन, ऐसे टाइप में, तो आप मन ला संगीत ही आप मन ला काबर अच्छा लगिस? अब ओमे शुरू से रुझान मोर रहिस हे। अब संगीत ऐसे लाइन है जे शरीर में के कतनो जो दुख है, अच्छा। ओला आप 1 घंटा संगीत के क्षेत्र में आप लग के देखो, हाँ, हाँ। आपके 1 घंटा में वो दुख जो रही, हाँ। वो आप ला आभास नहीं होय। अच्छा, हाँ। ठीक, ठीक। ये सरस्वती माता के विशेष वरदान है। तो भैया जी, जैसे कि अभी वर्तमान में अभी देखा जाए, है ना, तो बहुत सारा ऐसे लोग जो होथे संगीत के लाइन में तो आथे, ठीक है, एक नशा पान करके भी जैसे मंच में चढ़थे, या ओकर बारे में आप मन हा का संदेश देना चाहो? अब ऐसे नशा पान के बारे में बताओ तो ऐसे नशा पान तो हम मन करथन। जी, जी। हाँ, पर हमर संगीत में जब बैठ गए तो हम, हाँ, नशा पान से एकदम दूर रथन। हमर मन गवाही नहीं दे। अच्छा, हाँ, ठीक, ठीक। अपन आप में हमला कॉन्फिडेंस नहीं रहे कि हम, हाँ, नशा पान करे के बाद हम, हाँ, ईमानदारी से कार्यक्रम दे पाबो। अच्छा, हाँ। ठीक, ठीक, ठीक। तो संगवारी हो, अभी जान सकते हो कि भैया जी जैसे बतावत हे कि नशा पान अगर करत हो, ठीक है, बहुत अच्छी बात है, कोई दिक्कत नहीं है। लेकिन संगवारी हो, अभी जैसे कि आप मन मंच में जैसे जात हो या मंच में जैसे आप मन ह चढ़त हो, ठीक है संगवारी, तो वहाँ पे नशा नहीं करना चाहिए। काबर आप मन ह भगवान के आप मन ह सामने में हावो, है ना, भगवान के अपन मंच में हावो, तो वहाँ पे आप मन ह नशा मत करो संगवारी हो, यही मैसेज देना चाहत हे भैया जी। हाँ। हाँ। तो वैसे भैया आप मन ह अभी वर्तमान में का करत हो, कौन सा काम चलत हे अभी आप मन के? अब मोर तो अभी नाचा कार्यक्रम अभी अब शुरू हो गए, अच्छा, है ना? हाँ। ओकर अलावा किसानी मोर सबसे बड़े, मने मोर मेन काम किसानी है। अच्छा, मेन काम किसानी है। किसानी करथों मैं, हाँ। जी, जी, जी। हाँ। तो भैया जी, जैसे कि अब हमन हा जानबो आप मन के बिहाव के बारे में, तो आप मन के बिहाव कौन से सन में हो रहिस हे, आप मन हमर दर्शक मन ला बताओ। मोर बिहाव हो रहिस हे सन 97 में। अच्छा। 1997 में। अच्छा, हाँ। ठीक, ठीक। आप मन के ससुराल कहाँ से बना है? मोर ससुराल हरे जेवरतला, अच्छा। अपन अरमरी कला के पास। जी, जी, जी। हाँ, बालोद जिला में। अच्छा, वहाँ से आप मन ह ससुराल बनाए हो, हाँ। ऐसे करके, है ना? हाँ। तो संगवारी हो, अभी जान सकत हो भैया जी के भी अपन बिहाव के बारे में भी चर्चा करेन, तो भैया जी के बिहाव हो चुके हे और साथ साथ अपन ससुराल के नाम ला भी बताइस हे भैया जी हा। तो संगवारी हो, अभी हमर साथ में बने रहो, लास्ट तक बने रहो और मया दुलार अइसने देवत रहो हमर वीडियो में। और भैया जी ला भी बिल्कुल आप मन ह मान प्रदान करो, है ना। तो भैया जी, जैसे कि अभी आप मन ह गाना वाना सुनाए हो, ठीक है, बहुत अच्छा लगिस हमन ला, है ना, और हमर दर्शक मन ला भी बहुत अच्छा लगिस हे। तो भैया जी, जैसे कि अभी अब देखा जाए तो एक लड़की होथे, ठीक है, और एक लड़का होथे, है ना। हाँ। तो एमे का होथे, जैसे लड़का मन ह अभी कोई भी बाहर में निकल जाथे या कोई भी अपन कलाकारी ला फैलाथे या कुछ भी काम करथे, ओला कोई भी प्रकार के रोकथाम नहीं करे, ठीक है। हाँ। और बेटी मन जैसे थोड़ा से भी अगर काम में मान के चल, अगर कोई भी प्रकार के अगर काम ला पकड़थे, जैसे संगीत के लाइन में ही है, हाँ। तो रोकथाम जैसे करथे अपन घर के मन, तो ओकर बारे में आप मन का संदेश देना चाहते हो बेटी के बारे में? अच्छा, नहीं, सही बोले, एकदम सही बात बोले। जी। एक ठो मोर कृति है। जी। मैं स्वयं के मोर रचना करे हूँ बेटी मन के बारे में। जी, जी। कविता कि मुठा भर रेती कस होथे बेटी हा। जी, जी। मुठा भर रेती कस होथे बेटी हा। जी। अउ थोड़ी कन खिसिया देबे रो देथे बेटी हा। गली गली बेटा मन घूमथे गुटखा खर्रा खावत, अउ बड़े बिहनिया महतारी सन पानी भरथे बेटी हा। कतको समझाओ बेटा ला, कहना नहीं माने ददा के, अउ संझा कुन स्कूल ले आके चूल्हा फूकथे बेटी हा। त इहा जुग में कहावत रहिस, नींदे कोड़े खेती। त इहा जुग में कहावत रहिस, नींदे कोड़े खेती, उही किसम ले बड़ निक लागे कोरे गांथे बेटी हा। जी। पढ़ाओ लिखाओ बेटी ला, बेटा बरोबर मानो, अउ कहे गौकरन सुनबेर, मरे के बाद भी कंधा दे जाथे बेटी हा। जी। मुठा भर रेती कस होथे बेटी हा, अउ थोड़ेच कन खिसिया देबे रो देथे बेटी हा। जी, जी, जी। वाह, वाह, का बात है भैया, आप मन के तो कहानी बहुत जबरदस्त लगिस हे। संगवारी हो, आप मन जान सकत हो कि बेटी और बेटा, एमा आप मन फर्क मत करो। काबर संगवारी हो, बेटी भी अभी के अगर देखा जाए तो एक कल्पना चावला रहिस हे, जेन हा अंतरिक्ष में गे रहिस हे। तो संगवारी हो, आप मन जान सकते हो कि बेटी भी कोई कमी नहीं होय। आप मन भी कलाकारी के क्षेत्र में भी अगर ओमन ला अगर प्रोत्साहन आप मन देवत हो, आप मन के ही ऊपर डिपेंड रथे, माता पिता के नाम ला रोशन करथे बेटी हा। अउ आज के युग में अगर बात करन संगवारी हो, तो बेटा तो एक अपन माँ बाप ला ही ऐसे खेद देथे, लेकिन वही जगह में संगवारी हो, बेटी ही एक अपन माँ बाप ला ही साथ देथे, एक सहारा देथे। तो संगवारी हो, बिल्कुल आप मन बेटी ला भी ऊंचा उठाओ, ओकर जो भी सपना है ओला भी आप मन पूरा करे में ओकर फुल सहयोग करो। तो भैया जी, अब हमर विदा ले के समय हो चुके हे आपसे, और सबसे पहले तो बहुत बहुत धन्यवाद जेन हा आप मन अपन कीमती समय ला नहीं, नहीं, धन्यवाद तो आप मन ला देत हूँ, जी, जो मोला ये लायक आप मन समझे हो। जी, जी। हाँ। बिल्कुल संगवारी हो, और संगवारी हो, हमर चैनल ला बिल्कुल आप मन सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, कमेंट कर दो, काबर कि हमन हा पुराना से पुराना कलाकार और नवा से नवा कलाकार ला आप मन के बीच में लेके आवत हन। ठीक है संगवारी हो, तो बिल्कुल आप मन हमर चैनल ला subscribe, like, comment and share तो कर ही दो। काबर संगवारी हो, जितना भी हमर अवइया वीडियो रही आप मन तक बिल्कुल पहुंच जाही। तो बिल्कुल हमन हा अब जाति बिरादरी हो गए संगवारी हो, तो हमन भैया जी से कम से कम एक गाना के प्रस्तुति हमन हा भैया जी से अउ करवाना चाहत हन। तो भैया जी, आप मन हमर दर्शक मन ला कम से कम विदा लेके समय हो चुके हे, तो एक ठो गाना के आप मन प्रस्तुति करो तो बहुत अच्छा रही। एक ठो मोर लिखे गीत है। जी। और बहुत भाथे वो गीत है मोला। अच्छा। और नाचा दुनिया में भी वो गाना में बहुत मोला प्रोत्साहन मिलिस। जी, जी। हाँ, वो माँ दुर्गा से संबंधित वो गीत है, भक्ति संगीत के। जी, जी। मोर लाज ला रख दे दाई, नइ हावे कोनो सहाई। मैया वो, अब तो आ जा। दाई वो, अब तो आ जा। नइ तो गयो मंदिर तोरे, नइ गयो देवाला वो, नइ गयो देवाला। जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी, खोजंव काला काला वो, खोजंव काला काला। बघवा में होके सवारी, दर्शन दे दे महतारी। मैया वो, अब तो आ जा। दाई वो, अब तो आ जा। अरे वाह वाह, का बात है भैया जी। तो संगवारी हो, अभी हमर अब चले के बेरा हो चुके हे, तब तक फिर मिलबो हमन हा फिर नेक्स्ट वीडियो में, और नवा नवा कलाकार से आप मन ला मिलाबो, पुराना से पुराना कलाकार मन ला मिलाबो। तो तब तक के लिए जय जोहार। जय।